अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। मुख्यमंत्री भूपेश बघेल उत्तर प्रदेश अउ हिमाचल प्रदेश के 3 दिन के प्रवास से रायपुर लहुटत ही प्रधानमंत्री मोदी ऊपर करिस हमला। कहिस, मोदी हे इतिहास के सबले असफल अउ जुमलेबाज प्रधानमंत्री। भाजपा प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय कांग्रेस कमेटी अध्यक्ष सोनिया गांधी ल लिखिस चिट्ठी। छत्तीसगढ़ कांग्रेस म चलत गैंगवार ले बने हालात के जानकारी देहे के कहिस बात। छत्तीसगढ़ म धान खरीदी 1 दिसंबर ले होही शुरू, मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस घोषणा। खरीदी के समय तय करे बर मंत्रिमंडलीय उप समिति के होना रहिस बैठक, ओखर पहिली ही सीएम ह धान खरीदी के तारीख के करिस ऐलान। राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के होइस रंगारंग आगाज। कार्यक्रम म मुख्य अतिथि झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के संग सीएम बघेल के अलावा तमाम कैबिनेट मंत्री रहिन मौजूद। देश विदेश के आदिवासी दल मन दिहिन अपन मनमोहक प्रस्तुति। जगदलपुर मेडिकल कॉलेज के 10 स्टाफ के कोरोना जांच रिपोर्ट आइस पॉजिटिव, मचिस हड़कंप, सब्बो ल करे गइस होम आइसोलेट। संपर्क म अवइया लोगन के करे जात हे कोरोना जांच। दुर्ग म 13 अक्टूबर के बैंक कर्मी ले 15 लाख रुपया के लूट मामला म पुलिस ह तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। पूरा मामला के मास्टरमाइंड हे एक महिला, जेन अभी भी पुलिस के गिरफ्त ले हे दूर। जांजगीर म फर्जी सरकारी मुहर के संग एक आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। तलाशी के दौरान घर ले 2 दर्जन ले जादा नकली मुहर होइस बरामद। पामगढ़ थाना क्षेत्र के हे मामला। दुर्ग म बुधवार के कोरोना ले 79 बछर के एक बुजुर्ग महिला के होइस मौत। जिला प्रशासन अउ स्वास्थ्य महकमा म मचिस हड़कंप। जिला म कोरोना संक्रमण ले करीब 37 दिन बाद होइस मौत। भिलाई के शासकीय नागरिक कल्याण महाविद्यालय अहिवारा के प्रभारी प्राचार्य ह करिस आत्महत्या। कॉलेज परिसर म फांसी के फंदा म लटके मिलिस डॉक्टर नायक के लाश। हाल ही म हेमचंद यादव विश्वविद्यालय के कुलपति ह नागरिक कल्याण कॉलेज अहिवारा के करे रहिस दौरा। बिलासपुर म लिव इन म एक महीना रहे के बाद युवक ह पीट-पीट के अपन प्रेमिका के करिस हत्या। एखर बाद लड़की के परिजन ल बीमारी ले मौत होय के सुनाइस कहानी। शक होय म परिजन ह पुलिस म करिस शिकायत। पोस्टमार्टम रिपोर्ट म हत्या के खुलिस राज। आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। कोटा थाना क्षेत्र के हे मामला। जिला मुख्यालय बिलासपुर के कृष्णा नगर म सीसी रोड के निर्माण कार्य के दौरान रेलवे के एक इंजीनियर कौशल सिन्हा ह स्थानीय पार्षद परदेसी राज ऊपर अपन 1 फीट जमीन सड़क म लेहे के आरोप लगात हंगामा करत करिस मारपीट। मामला के जड़ बताए जाथे चुनावी रंजिश। राजनांदगांव म दीपावली ल शांति अउ सौहार्दपूर्वक मनाए बर अधिकारी मन के दिशा निर्देश म शांति बनाए रखे के संगे संग जुआ, सट्टा, शराब के विरुद्ध लगातार चलाए जाथे अभियान। ये अभियान के तहत चौथना गांव म 16 जुआरी मन ल जुआ खेलत रंगे हाथ करे गइस गिरफ्तार। 34,500 रुपया नकद करे गइस बरामद। भिलाई के तालाब के सफाई व्यवस्था ल लेके भाजपा नेता अउ पूर्व पार्षद पीयूष मिश्रा ह अपन कार्यकर्ता मन संग नगर निगम भिलाई के वैशाली नगर जोन कार्यालय के आघू लोगन के जूता चप्पल पॉलिश कर करिस विरोध प्रदर्शन। अफसर मन कहे रहिस नइ हे बजट। कवर्धा जिला के पांडातराई इलाका म करीब 15 एकड़ के गन्ना के खेत म लगिस भीषण आगी, जेमा से 10 एकड़ ले जादा म लगे गन्ना के फसल जल के होइस राख। शॉर्ट सर्किट के वजह ले आगी लगे के जताए जात हे आशंका। दिवाली तिहार म पूजा के थाली म मां लक्ष्मी ल प्रसन्न करे बर जलाए जाही गोबर के दिया। एले महिला स्व सहायता समूह नारायणपुर के महिला मन दिवाली के पावन पर्व ल ध्यान म रखत हुए बनात हे गोबर के दिया। राष्ट्रीय आदिवासी महोत्सव के बहाना सरकार ऊपर भाजपा होइस हमलावर। बृजमोहन अग्रवाल कहिस, का आदिवासी महोत्सव ले किसान मन के घर म आही पइसा? एखर साथ ही 1 दिसंबर ले धान खरीदी ऊपर सवाल उठात कहिस, एखर पाछू कम से कम धान खरीदे के सरकार के हे मंशा। कहिस, 1 नवंबर ले हो धान खरीदी। जगदलपुर म गौण खनिज के धड़ल्ले से चलत हे अवैध उत्खनन। रोजाना कई ट्रक चूना पत्थर अउ रेत करे जात हे पार। शिकायत के बाद खनिज विभाग के खुलिस नींद अउ अलग-अलग इलाका म स्पॉट म जाके कार्रवाई करत 10 ट्रक मन ल करिस जब्त। खनिज विभाग के अधिकारी कहिस, अवैध उत्खनन ऊपर लगाम लगाए विभाग करत हे प्रयास। धमतरी के मगरलोड थाना अंतर्गत ग्राम मेघा म बुधवार के पुल से नीचे गिरिस शासकीय आईटीआई के वाहन। वाहन म सवार दू शिक्षक मन के होइस मौत, जबकि एक शिक्षक हे घायल। सूचना मिलत ही मौका म पहुंचिस मगरलोड अउ कुरुद पुलिस। छत्तीसगढ़ राज्य कृषक कल्याणकारी समिति के बैठक रायपुर म होइस संपन्न। कोरबा के कृषक कल्याण समिति के सदस्य अमन पटेल ह एसईसीएल के खाली जमीन म उद्यान निर्माण के करिस मांग। संयुक्त संचालक वीके चतुर्वेदी ह जताइस सहमति। एसईसीएल प्रभावित किसान मन म दिखिस खुशी के लहर। अमन पटेल कहिस, किसान हित म करे जाही काम। पाली ब्लॉक के ग्राम पंचायत रामपुर के आश्रित ग्राम धौराभाठा म नवविवाहिता ह फांसी लगा के करिस आत्महत्या। आत्महत्या के कारण हे अज्ञात। बताए जाथे के मृतका के पति चंपक लाल मरकाम के तीसरा शादी हे। फांसी लगे ले पहिली घर म होए रहिस लड़ाई झगड़ा। फिलहाल पुलिस ह जांच करिस शुरू। हरदीबाजार चौकी क्षेत्र के हे घटना। वनवासी बहुल बस्तर संभाग के लोगन ल शिक्षा उपलब्ध कराए बर एनएमडीसी लगातार करत हे काम। बस्तर, दंतेवाड़ा, सुकमा, बीजापुर, नारायणपुर अउ कोंडागांव म शिक्षा दिलाए बर एनएमडीसी, राज्य सरकार अउ जिला प्रशासन सालाना 64 करोड़ रुपया के करत हे खर्चा। वैदिक महाविद्यालय बिलासपुर सीपत म नव प्रवेशी छात्र छात्रा मन के करे गइस अभिनंदन। पेन डायरी वितरण कर विद्यार्थी मन के करे गइस स्वागत। विद्यार्थी मन ल अच्छा शिक्षा दे के देश ल आघू बढ़ाना हे कॉलेज के उद्देश्य। सकारात्मक सोच के संग विद्यार्थी मन ल आघू बढ़े बर करे गइस आह्वान। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।